हेलो फ्रेंड्स हैप्पी रज समस्त को आम तीन भौणी तरफ रजर ढेर सारा शुभेच्छा एवं शुभकामना। सुन हैप्पी रज कह दिए। हैप्पी रज आमर पूरा परिवार तरफ समस्त यूट्यूब परिवार समस्त मेंबर मानक ढेर सारा शुभेच्छा एवं शुभकामना। आम ए सब नुआ नुआ पिंधिकी बाहरिलु हैं आमर दुई दुष्टर पूरा मैचिंग मैचिंग ड्रेस आउ पिपीर होची व्हाइट कलर ना आम ए बाहरलु टिके बुलाबुली करिया को जीवो आउ समस्त रेडी की बाहरलु तो आशा गेलु को टिके रेडी करे दउची झियो टिके रेडी होची तो समस्ते रेडी हे सारी तापर कैमरा सामने को आसीबा तो हमर सानटा अधर्य होची बोली कि मो ब्लॉगिंग टा स्टार्ट कर देली। हाय कदे सुन हाय के हसी दियो कमु केते सुंदर लागुची दांत भाग केंति लागुची एंति देखे केंति लागुची सुन केंति लागुची हसी दियो ए हसिला नहीं आशा रेडी गला आशा नाली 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 फरक बाली झील सेपटे नुआ पिंधिनी से काली नुआ पिंधिकी ता सांग सहित बुलिया को जीव तो जेहेतु फैमिली मान सहित जाऊँगी बुलिया को तो से पुराना पिंधि सेटा भी नुआ रामचंडी मेलार थरे पिंधि से तार सेटा को पिंधिकी जीव काली नुआ पिंधिकी ता सांग मान सहित बुलिया को जीव आमे आमे रेडी हवा पूर्व दी जन को रेडी करे देइछु दी जन फेर भुतुनी हे गलानी देखे आम गेलु रानी रेडी हे गलानी ता बमा जाइची पानी भर्ती करिया ता बमा पछ पछे मु नेलिनी तो ता बमा पाखक जाउची एई देखंतु दी भौणीर पूरा लुक आम गेलु रानी रो पूरा मैचिंग लॉकेट को चेन को मैचिंग ड्रेस को मैचिंग क्लिप मैचिंग सब किछ रबर बैंड सब नुआ नुआ मैचिंग ना देख मुह को कोन करछि ते हसी दिए एमिति से पूरा व्यस्त गलानी रेडी जीव झील अपन बाहर नहीं से रेडी होउची एबे भी झीर भी रेडी हो गलानी तीन भौणीर रज तीन भौणीर हैप्पी रज दी भौणी रज सज हेगिरी बाहलानी कोडी जिबा गेलु आमे कोडी जिबा रज पार्टी रे देखता कोळेची तू कोळे नहीं परिबुनु आसी नेबे बिसी हम संटल कुकुर देखिले भारी खुशी कुकुर देखिले भारी खुशी संटल से गोटे फूल गछ केते खुशी तो डर फे डाकुचु डर पुणी डाकुचु आस आस दीदी आसिले चलो चलो दीदी संगे चलो दीदी संगे आमे एबे समस्ते कोठी बाहरिलु आमे सब एबे बाहरिलु पार्क सेठी दोली अछि छुआ गुडा दोली खेलिबो रजर टिके दोली खेलिबो भल लागिबो सो तीन झियो जाहले टिके दोली खेलिबो सेते आमे बाहरिलु दी माँ बाहरिलु आ हम पुचुकुलुर मामा आसी नाहंती ता बाबा देह भल नै ता बाबा को खाया पिया दो सियाड़े नुह आलो इे नितु आसनी नितुर देह शंकर देह भल ना सानर तो से रही खाया पिया दब आम छुआ को धरिक आसिलु दी भौणी क्या हाथ कहीं छाड़ू ना देखु क्या हाथ कहीं भी छाड़ू ना भारी खुशी दी भौणी मैचिंग भारी खुशी सानटा तो बेसी खुशी ना टाटा कर दे बमा को टाटा कर दे ता बमा को टाटा कर दो कौन मुंडे केते बड़ गोटे कौन लगे देछि रे माता हेयर क्लिपटा केते बड़टा लगे काली जो आनिथिले सिंपल सेटा लगे थांता लगेले भल लागुची हसुची रे हसुची कि हस कौन हला लो सिंदूर खाई देछि ना कौन चला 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 आसा आसा तुम पळे आस बाकुकु एटा गोटे मुसा छुआ पड़ी से देखी कौन होउची चलो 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 दौड़िला ताको धरियोनी से धरियोनी ताको से दौड़ुची तू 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 करी गाड़ी से तो माड़ खाइबु लो जेंति सकाळे घर कबाट से तो माड़ खाइछ रास्ता मझे नाची ए चुचू टाटा टाटा गांगुली टाटा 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 तू टिके टाटा कर दे धना तू टिके टाटा कर दे धन किंतु बड़े लागुचे लिखाई दबो सेठी आम ए पार्क रे आसी पहुँचलु दी भौणी गलानी दोली खेलिबा को हैं ना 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 मोबाइल देबे वीडियो करिवो आस्ते आस्ते आम एठी बसिलु गोळेइकरी मत तो देखा जाउनी टिके देखै दबा आम एठी समस्ते बसिलु छुआ जाइछि खेलतु
ସେମାନେ ଦୋଳି ଖେଳିକି ଆସନ୍ତୁ। ଦୋଳି ଖେଳିଲେ ଆମେ ରହିବୁ। ଏଠି ଯେଉଁ ଖେଳ ଗୁଡ଼ା ସେ ଖେଳି ସାରିଲା ପରେ ଦୋଳି ଯେଉଁ ସେପଟେ ଅଛି ଦୋଳି ଖେଳ ସେପଟେ ଆମେ ସମସ୍ତେ ଯିବୁ। ନା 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 ଖେଳ ଖେଳ ମୁଁ ରଖିଛି ସେ ପଡ଼ିଯିବ ହଜିଯିବ ଗଲା ଖେଳ ତାକୁ ନେଇକି ଖେଳ। ନା ତୁ ନେ ଯା ସିଆଡ଼େ ଫେର ପଳେଇଲା। ଏଠି ଖେଳୁଛି ସେଠି ଖେଳୁଛି ସେଠି ଖେଳୁଛି ଖାଲି ଏପଟ ସେପଟ ଦି ଭଉଣୀ ହଉଛି। ସେ ମୋଟେ ତାକୁ ଛାଡ଼ିବ ନାହିଁ ତା ବଡ଼ ଦିଦି କି ମୋଟେ ଛାଡ଼ିବ ନାହିଁ। ଏଇଟା ସାଙ୍ଗ ପାଇଗଲା। ଇରେ ବାବା ଦି ଜଣ ତ ଭାରି ଲାଗୁଥିଲେ। ବାବା ମାନେ ଇଶାରା ଇଶାରାରେ କେତେ କଥା ହେଇଯାଉଛି ଲୋ ମା। ତାଙ୍କର କଥା ସେ ତାଙ୍କର ବୁଝିବେ। ହଁ ଛୋଟଟା ନା ସେ ଡରି ଗେଲୁ ପଳେଇଲା ସିଆଡ଼େ। ଇଏ ବୁଲିକି ରହିଗଲା ଏଠି। ଝିଅ ମାନେ ସେପଟେ ଦୋଳି ଖେଳୁଛି ଆଉ ଆମେ କଣ କରିବା। ଆମେ ଏପଟେ ପାନ ଖାଇବୁ ରଜପାନ। ତ ବଡ଼ ଝିଅକୁ କହିଲି ରଜପାନ ନେଇ ଆସିବ। ସେ ରଜପାନ ଆଣିକି ଦେଲା। ଆଶାର ମୋର ପାନ ଖାଇବୁ। ଆଶାକୁ ହାପି ରଜ କହିକି ପାନ ଖାଇବା ଷ୍ଟାର୍ଟ କରୁଛି। ଆଶା ହାପି ରଜ। ଝିଅ ମାନେ ସେଠି ରହିଛି ନା ତାଙ୍କ ଧାନ ସେଥିପାଇଁ ସିଆଡ଼େ ଆମେ ପାନ ଖାଇଦେଉଛୁ। ଦେଖ ଆମର ପାର୍କ ବୁଲା ସରିଗଲା। ଆମେ ଏବେ ବାହାରିଲୁ ଘରକୁ ଯିବୁ। ସାନର ମନେ ପଡ଼ିଗଲା ତା ମା କଥା ଯେ କାନ୍ଦ ଷ୍ଟାର୍ଟ କରିଛି ଯେ ଆଉ ରହିବ ନାହିଁ। କାନ୍ଦି କାନ୍ଦି ପୁରା ଆଖି ଲୁହ ନାକ ଲୁହ ମିଶିଗଲାଣି ଏକାଥରେ। ଆମେ ଏବେ ଯାଉଛୁ। ଗେଲୁ କେଉଁଠି ଅଛି ଟିକେ ଖୋଜିବାକୁ ପଡ଼ିବ ପାର୍କ ଭିତରେ। ତାକୁ ପାଇଲେ ତାପରେ ଆମେ ଯିବା। କେଉଁଠି ଅଛି ଦେଖିବାକୁ ପଡ଼ିବ। ପାର୍କ ଭିତରେ କେଉଁ ଭିତରେ ପଶିଛି। କୁଆଡ଼େ ଗଲା ଗେଲୁ ରାଣୀ। ତା ମା ଦୁନିଆରେ ସବୁକିଛି ଗୋଟେ ସାଇଡ଼ରେ ତା ମା ଗୋଟେ ସାଇଡ଼ରେ। ତା ମା କଥା ମନେ ପଡ଼ିଛି ମାନେ ତାକୁ କେହି ରଖିପାରିବ ନା। ଏଇଠି ଆମ ଗେଲୁ ରାଣୀ ଖେଳୁଛି। ତାକୁ ଟିକେ ଦେଖିବା। ତା ମୁହଁଟା ଦେଖ ତା ମା ଦେଖୁ। ମୋ ଝୁଅ ଗଲେ ବାହାରେ ମୁଁ ନଗଲେ କ'ଣ ହେଉଛି ମୋ ଝୁଅର ମୁହଁ ନା। ମୁହଁ ପୁରା ଶୁଖେଇ ଦେଇଛି ଆଉ ରହିବ ନାହିଁ ମା। ଆଉ ରହିବ କ'ଣ ହେଲା। ଏଇ ପାର୍କ ବୁଲା ସରିଗଲା। ପିଲା ଛୁଆଙ୍କୁ ଧରିକି ଆମେ ପଳେଇ ଆସିଲୁ ଘରକୁ। ଆଉ ଟିକେ ବସିଥାନ୍ତୁ ତାପରେ ଟିକେ କ'ଣ ଖାଇ ପିଇକି ଆସିଥାନ୍ତୁ। ଆଉ ଦି ଝିଅର ମୋମୋ ଖାଇଥାନ୍ତୁ। ଆମେ କ'ଣ ଗୁପଚୁପ କ'ଣ ଟିକେ ଚାଟଫାଟ ଖାଇକି ଆସିଥାନ୍ତୁ। କିନ୍ତୁ ପୁଚୁକୁଲ ଏକା କାନ୍ଦିଲା ଯେ ଗୋଟେ କାହାକୁ ଗୋଟେ ଦେଖିଲା ତା ମା ଭଳିଆ। ସେ ଦେଖିକି ଯେଉଁ ରଡ଼ିବା ଷ୍ଟାର୍ଟ କରିଦେଲା ମା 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 ଯେଉଁ ହେଲା ଆଉ ମାନେ ଆମକୁ ବସେଇ ଦେଲାନି ସେଇଠି ଟୋଟାଲ। ତାପରେ ତା ନାକି ଆମକୁ ପଳେଇ ଆସିବାକୁ ପଡ଼ିଲା। ଆମେ ପଳେଇ ଆସିଛୁ। ଆଉ ଏବେ ବଡ଼ ଝିଅକୁ ପଠେଇଛି କ'ଣ ଟିକେ ଆଣିଲେ ଆମେ ଯାଇ ଖାଇବୁ। ଆଉ ଘରେ ଆସିବେ ନିତୁକୁ ଗଲେ ଟିକେ ଚା ବସ। ସାନ ଝିଅ ଏଠି ବସି ମୋବାଇଲ ଦେଖୁଥିଲା। ମୁଁ ଯେମିତି ଟିକେ ମୋବାଇଲଟା ଧରିବାକୁ ଗଲି ପଳେଇଲା ତଳେ ଯାଇକି ମୋବାଇଲ ଦେଖୁଥିଲା। ମୋବାଇଲ ବନ୍ଦ ହେଇଗଲା। ମୋବାଇଲଟାକୁ ଫୋପାଡ଼ି ଦେଲା କୋଉଠି ଏଇଠି। ମୋବାଇଲଟାକୁ ଫୋପାଡ଼ି ଦେଇକି ପଳେଇଲା ତା ମା ଚାଇ ନେଇ ପଳେଇ ଆସିଲା। କପ୍ ପ୍ଲେଟ୍ ନେଇ ପଳେଇ ଆସିଲା। ଟିକେ ହସି ଦିଅ। ମାମା କହିଲା ହସିବ। ଟିକେ ସେ ହସି ଦିଅ। ଟିକେ ହସି ଆଜି ଆମେ ରଜରେ ବୁଲିଲୁ। ନିତୁ ବୁଲି ପାଇଲା ନାହିଁ। ବୁଲିଲୁ କ'ଣ ସେ ପାଖରେ ବସିଲେ ଛୁଆ ଟିକେ ଖେଳିଲେ ସେତିକି। ଆଉ କ'ଣ ଆମେ ଯାଇକି ବସିଛୁ। ହଁ ଏମର୍ଜେନ୍ସି ଗୋଟେ ଥାଏ। ତ ଚାଲନ୍ତୁ ଚା ପିଇଦେବା। ଚା ପିଇ ଦେଇକି ତାପରେ କ'ଣ ଝିଅ ଆଣିକି ଆସିଲେ ଆମେ ଖାଇବା। ଚାଲନ୍ତୁ। ଏଇ ହେଉଛି ଆମର ସ୍ପେଶାଲ ଚା। ଆମର କପ୍ରେ ଚା ପିଆ ହଉନି। ଛୁଆ ପିଲା ଘର ସେ କପ୍ ଭାଙ୍ଗିଯିବ। କପ୍ ଅଛି କିନ୍ତୁ ବାହାର କରା ହଉନି। କପ୍ ଅଛି ବାହାର କର। କପ୍ ବାହାର କଲେ ବି ଚୁନା କରିଦେବା ଯେଉଁ ଅଛି ଦି ଜଣ। ଯା କପ୍ ଦେଖ ତା କପ୍ରେ ସେ ତା କପ୍ ଧରିକି ଆସିବ। ତମେ ଚା ଯେତେ ଆଣିଲେ ତା କପ୍ ସେ ଧରିକି ଆସିବ। ତା କପ୍ରେ ଚାହା ଟିକେ ସେ ପିଇବ। ପୁରା ଏମିତି ଅଭ୍ୟାସ କରିଦେଲା ଚାହା। ବଡ଼ ମା କରିଛି। ବଡ଼ ରାଣୀ ଆମର ଆସିଗଲା ରଜପାନ। ଆମେ ପାର୍କରେ 2ଟା ପାନ ଖାଇଥିଲୁ। ସେ ପାନ ଗୋଟେ ରଜ ପାନ ଗୋଟେ ଏତେ ବେକାର ହେଇଛି ମାନେ ଆଉ କ'ଣ କହିବି। ଏବେ ଆମର
ए मु पकईदेली आशा खाईदेला पान पूरा एत खराब लगे तापर पुणी एबे आमे रजपान मगेचु एबे आमे खाइबु रजपान चा पी सारिचु रजपान खाइकरी तापर कोन टिके नास्ता करिबु समस्ते र र र तो चलो तो हमें रजपान खाईदबा रज चेरी से तार चेरी खाइबा पे व्यस्त चेरी खाईदबा देखुछि ने पान नि रजपान नि देखे देखे सुनो चेरी खाइबो से चेरी खाइबो चेरी खाउछि मु अधा देखुछि बा देखो ना टिके ए धन गोटे काम करियो जाउनी नी तू रजपान खाउ कहला पाटी जाउनी एते बड़ पान आशा तो चोबौछि पूरा आ मु नेछि मत टिके गुआ दियो कौन कहू छिंडी देवी बाबला दुनी खाइदलो